मझधार में 16 करोड़ रुपया लगे उपचार में कौके सहयोग पहचान गईला अपन बेटा खातिर एहो भैया दान दैदा अपन बबुआ खातिर एहो चाचा दान दैदा। जो फसल सुन लिया जाए। हाँ सर। बबुआ के जिंदगी आज फसल मझधार में 16 करोड़ रुपया लगे उपचार में बबुआ के जिंदगी आज फसल मझधार में 16 करोड़ रुपया लगे उपचार में कौके सहयोग पहचान गईला अपन बेटा खातिर एहो भैया दान दैदा अपन बबुआ खातिर एहो चाचा दान दैदा। भाई गुरुजी अपन बेटा खातिर से स्टार्ट कर दीजिए। पहचान दैदा अपन बेटा खातिर यही से योग पहचान दैदा अपन बबुआ खातिर एहो भैया दान देदा अपन बबुआ खातिर एहो चाचा दान देदा। क्या है अंतरा? लाख करोड़ भैया कितनो कमैबा अरे ऐस मौज करबा अपन जिंदगी बितैबा लाख करोड़ भैया कितनो कमैबा ऐस मौज करबा जिंदगी खुशी से बितैबा। लाख करोड़ भैया कितना कमैबा आस मुझ कर कह के अपना जिंदगी बितैबा लाख करोड़ भैया कितना कमैबा ऐस मौज करबा अपना जिंदगी बितैबा। दोबारा ना? हाँ। 1 2 3 4 लाख करोड़ भैया कितना कमैबा ऐस मौज कह के अपन जिंदगी बितैबा। लाख करोड़ भैया कितना कमैबा ऐस मौज कह के अपन जिंदगी बितैबा।